ॐ नमो भगवते रुद्राय नमस्ते रुद्रमन्यवपुतोदगिषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः यातयुषः शिवतमा शिवम् बभूवते धनुः शिवा शरव्या यातपदया नो रुद्रमृडया याते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तनुवाशन्तमया गिरिशन्ताभिजाकशीः यामिषम् गिरिशन्तहस्ते विभक्ष्यस्तवे शिवाङ्गिरित्रताम् कुरु माहि पुंसेः पुरुषम् जगत् शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि यथा नः सर्वमित्यगत यक्ष्मगुम् सुमना असत् मध्यवोदरधिभक्ता प्रथमो दैव्योऽभिषत्